नाज़रीन, समूरे सिंध जियां भिट शाह में ईद उल फितर जूं तैयारियूं ज़ोर ऐं शोर सां जारी आहिनि ऐं शहरनि वॾे तादाद में बाज़ारनि जो रुख़ कयो आहे। इन हवाले सां तफ़सील ॾिसूं था भिट शाह खां धरती टीवी जे रिपोर्टर इरशाद अली बुघियो जी हिन रिपोर्ट में। जी बिल्कुल, ईद उल फितर के मौके ते आवाम जेका शहरी मर्द थोड़े औरतूं जेके ॿार जेके आहिनि उन्हनि वॾी तादाद में जेको आहे बाज़ारुनि जो रुख़ कयो आहे ख़रीदारी करण जे लाइ, ईद जी ख़रीदारी करण जे लाइ। उन हवाले सां असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं भिट शाह जी ऐं जेका पुठी ईद जी निस्बत में हुननि जी ख़रीदारी में केतिरो फ़र्क़ु आयो आहे। दुकानदारनि तोड़े जेको शहरी जेके ख़रीदारी करे रहिया आहिनि उन्हनि सां असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं त धरती टीवी न्यूज़ सां पंहिंजा वीचार कहिड़ी रीति वंडीनि था। महंगाई हींअर हद खां वधीक हर शइ महांगी लॻी पई आहे। भिट शाह में बुकरम बटन दर्जी जो दुकान आहे, इहो बि हद खां वधीक हींअर महांगाई थी वई आहे। सामान वठण खां मजबूर थी विया आहियूं। ॿियो त बाज़ार में हर शइ चोट चढ़ी पई आहे। अॻे साल खां हिन साल ते ॿिए हंधि चोट थी वई आहे। महंगाई जे बारे में माना हद खां वधीक महंगाई आहे। पुठे साल जे बनस्बत हींअर जेका महांगाई आहे डबल न पर ट्रिपल आहे। दुकान ते जंहिं महिल चढ़ूं था त उहा रुपया वारी शइ 10 रुपया था ॿुधाइनि। नंढड़नि खे हेॾी शइ रश ॾिसो पिया जेका हीअ सभु शइ आहे फेस त कयूं था, अंदरि ते चढ़ूं था पर का माण्हू शॉपिंग कोन पिया कनि। जेको बि ॾिसो पिया कंहिं बि सूरत ते का ख़ुशी नज़र अचे थी न आहे। एॾी महांगाई तोड़ आहे जो किथे बि न आहे उहा शइ। इन खां बहितर इहो जेको अॻियूं साल हो पुठियों साल उन मां जो कुछ न कुछ रिलीफ हो, सब शइ सही हुई। हुकूमत एतरी महंगाई करी है जो गरीब मानू तमाम परेशान है। जो पहिरें 400 का जो चैंपल मिलंदो हींअर 2000 थी वियो, 1500 थी वियो। एतरी महंगाई थी वई जो गरीब मानू का भी खरीदारी कोन थी करे। गरीब मानू ॾिसो पिया तव्हां बाज़ार में का भी खरीदारी कोन थी। गरीब मानू परेशान लॻो पिया ईद कीअं कजे।